ये बात छेड़ी, आज किमे चा पाणी देगी कि ना दे? मैं तो घेर में जा रही थी स्याणा, डांगरां का करके आई सूं, चा तो वा बहू बनांदी होगी। यार, मन्ने तो घणी देर होगी बैठे। फिर बोल मार देंदा। ए पूनम! ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। ले ले। जनक ने पी ली बेटी चा? माँ, वे तो घर में सै ही कोना। सबेर मैं उठी, जब थे ही कोना। थे कोना? बता के भी ना गए, कड़े गए। अर तेरे बाबू न्यू कहता जनक खेत में जागा, खाद खूद गेर के आऊगा बाड़ी में। भाई, छोरे के तो बेचारां का बेरा ही ना पड़ता, ना किमे मेरा मुंह माथा फूक गया, ना किमे तेरे ते बताई, ना बहू ते बताई, यो जा सै कित? स्याणा, मैं तो बखते उठ के घेर में चली गई थी, मन्ने के बेरा थमने भी ना बता के जागा। मेरे तो स्याणी उका व्यवहार ए समझ में ना आ रहा। मैं बैठा रहूंगा, चुपचाप लिकड़ जा है। ए बेटी, थारी तो कोई बात ना हुई थी? ना बाबू, म्हारी तो कोई बात ना हुई। अर थम तो खामखा चिंता करण लाग रहे हो। के बेरा माँ, वो खेत में गए हों। ओ खाद का कट्टा दरवाजे में पड़्या सै, जब खेत में गया हुंदा तो खाद भी ले जाए। खेत में तो ना गया। फिर थमे पूछ ले उसका के मन में सै, खेत का काम भी ना करे, घरां भी क्यांए का हाथ ना लावे, न्यू कुकर काम चलेगा? किस तै पूछ ल्यूं? वो धोरे बैठे उससे तो पूछ ल्यूं। मैं बैठा देखे जांगा, वो चुपचाप ही बड़ लिकड़ जा सै, जणू किमे ना देख्या। फिर चोरां की ढाळ पां दाब के चाल सै। फिर थारा के मुंह दुखे है, बोल भी सको हो। अरे मेरा मुंह तो ना दुखता, मैं तो बोल पड़ूंगा, पर वो तो चोरां की ढाळ चाल सै न्यू। चोरां की ढाळ चाल के वो चोरी करे सै। आ जाण दे, उसने पूछांगे, भाई खेत का काम ना बनता हो तो अपना और कोई साझी लगावांगे। चोरां की ए ढाळ चाले सै, चोरी ए करे सै। ना तो एक बात बता, जब वो इतना साफ सुथरा सै, तो माँ ते बतावे, ना दिभोड़िया ते बतावे, ना स्यामी बाबू बैठा रहे सै, बाबू ते बतावे। अरे किसे का तो मुंह माथा फूके। कोई बात ना, जवान बालक सै, एक आधी बात ना बताण की हो। जा बेटी, कर ले काम। तन्ने इसकी बचपन ते मेर ली सै, बचपन ते ही बिगाड़ दिया तन्ने यो। फिर के करूं स्याणा, मेर तो लिया करे माँ अपणी बालकां की। भाई, ठीक तो सै कोन्या इतनी मेर लेणी, बाकी तेरी समझ सै। ये बराबर का हो रहा सै, ब्याह दिया, थ्या दिया, ये उसने हम छो मानदे भी सुथरे ना लागां। प्यार तै पूछ ले भाई, जे ना काम बनता हो तो वा बता दे। बता, के खावेगी? इसने तो छोड़ो, बतेरा कुछ खा लिया मन्ने। मेरी एक बात का जवाब दो, न्यू कत्ते ही काम चालेगा, छुप छुप के मिलते रहे तो? तो के हो गया, मिलण तो लाग रहे हैं। मिलना ही सब कुछ ना होता। यार, थारे घर का ने बेरा पड़ जाएगा तो दिक्कत होगी फिर। इसे दिक्कत खातर तो कहूँ मैं, घर क्यां तै बात कर लो, खामखा न्यू बैठे देख लिए तो किसे ने। यार, तू क्यों चिंता करे है? मैं बैठा हूँ ना, मैं कर लूंगा अपने आप हैंडल। ठीक है, जो भी करो जल्दी करियो। आपने तो बेरा, आपके बिना ना रह सकती मैं। तो तन्ने बेरा है ना, तेरे बिना मैं ना रह सकता। चल छोड़ तू इन बातां ने, न्यू बता और के खावेगी? ना यार, मेरा तो पेट भर गया। आप तो आते न्यू सोच दो, यो भी खवा दूं, यो भी खवा दूं। प्यार इतना करूं मैं तेरे ते, जी काढ़ के दे दे तेरे ते मैं। थारी ये तो अदा, जिन पीछे मैं पागल हूँ। ना तो छोरे बहुत सै दुनिया में, पर अच्छे थम लागो। अच्छा। अच्छा, न्यू बताओ, फिर इब कद आओगे तुम? जब तू कहेगी जब आ जाऊंगा, मैं तो तेरे खातर फ्री बैठा हूँ। चल इब चालां, पार्क में चालांगे तो ना खाना तो कुछ। पार्क में नहीं, एक काम करें, वहां पे चालें। ठीक है यार, मेरा भी टाइम हो गया, मैं भी जाऊँ घर ने। और थोड़ा रुक जा, बाद में चले जाइए। आपने बेरा है, इसके बाद कोई बस कोनी म्हारे गाम की। तो मैं छोड़ आऊंगा, क्यों चिंता करे तू? किसे ने देख लिए ना, वो भी शक हो जाएगा। और 4-5 दिन हो गए मन्ने कॉलेज में जाए, रोज आ जाऊं थारे ते मिलण ते। तो मैं क्यों आता कोनी तेरे ते मिलण? जिस दिन कॉलेज में माँ बापू चले गए ना, उस दिन मेरे जी ने शक हो जाएगा, जब मैं ना मिली तो के जवाब दूंगी? कुछ ना होवे यार, तू बेकार की भड़क करी जा सारी हाण। तन्ने पिंकी ते कह राखी हाजरी लगवाण की, वा आप लगवा देगी। तो यार, वा कितने दिन ते अटेंडेंस लगवाओगी? या ए बात समझाने की कोशिश करूँ थी मैं थमने कि रोज रोज न्यू अच्छा ना लगता। ठीक सै, जब तेरा मन करेगा ना, जब मिल लेंगे। चलना ही बे। बस स्टैंड ती छोड़ आइयो। मैं तो ठेठ घर ने छोड़ आऊँ। चल। के करूँ, आदत हो रही है कहने की डेली। के है? कित गए थे आप? किते जाऊं मैं? घर का मर्द माणस सूं, तेरे ते बता के जाऊंगा के? मेरे ते ना बता के जाओ, कम से कम माँ बापू ते तो बता के जा सको सो। सवेरा का गयोड़ा हो आप। तू दिमाग तो खराब करे ना मेरा, बता दी है, साइड में हो ले, अपना काम कर ले। एक बात बताओ, घर का काम थम करते ना, खेत का थम करो ना, फिर जाओ कित हो आप? तन्ने घणा बेरा है कि मैं काम ना करता, काम खातर जा रहा था। अच्छा, के काम था बताओगे? खेत में खाद तो बाबू छिड़क के आया सै। अच्छा, फिर बाबू का हाड़ पाट रहा है, काम कराएगा? किस तरह बोलण लाग रहे हो आप? शर्म है कोनी थोड़ी बहुत है? मेरा सारी शर्म सै, कर दिया मूड खराब। साइड में हो। माँ, सो गई के? पूनम, आँख लगी थी मेरी तो। के बात सै बेटी? माँ, थारा बेटा सवेरा का निकल्योड़ा, ईब घर ना बड़्या सै। ईब आया है? को ढाण हो रही सै बेटी, लोग खा खा के सोण लाग रहे सै, तलवे थम गे लोगां के, दीवे बुझण लग गए, यो आण का टेम सै। अरे माँ, वो तो ठीक सै, पर बतावै भी तो कोन्या कित गया था, नू कहवै काम गया था। पी पा तो नहीं रहा है? ना माँ, पी तो कोन राखी। तो? पर माँ, उसने हाथ ठाण की कोशिश करी आज मेरे पे। क्यों? बस नुए रोक टोक लाऊं जब। बेटी, अपणा आदमी ने सब पूछे हैं कि सवेरे का गयोड़ा सांझ ने आया है तो कित गया था? तो मैं बताता तो कोनी, केड़े जावै सै, केड़े आवे है, कोई मतलब ही कोनी इसने घर परिवार ते तो। न्यू के काम चलेगा बेटी, कई दिन काटेगी न्यू बिना पूछे। माँ, मैं तो जै दिन ते इस घर में आई हूँ ना, मेरे ते तो सीधे मुँह कदे बात भी ना करी है इसने। मन्ने तो नू समझ में ना आवे, बेरा ना इसने मैं पसंद भी हूँ कोनी। बेटी, किसी बात करे है, पसंद क्यां तै कोनी, के कमी सै तेरे में? बेरा ना माँ, उसका व्यवहार तो नू ही कहवै है। इब तो रात हो रही सै, और सुणै, और सुणै, अर तड़कै नै उठ के मैं करूंगी बात। के मन में सै भाई, पसंद कोनी। पहले देख के नै ब्याह के ले आया था, जिब्बे नाट जा रे। तो माँ, जब मैं थारे धोरै आई, थम ही समझा दियो, मेरी तो बात मानने कोन्या वो। तू चिंता ना करे बेटी, अर तू दूसरे घर में ना है, अपणे घर में सै, तेरा अपणा घर सै, ब्याही आ रही तू, मोल की ना ले रखी, ना भाज के बड़ रही। ठीक सै माँ, समझा दियो उसने। जा सो जा, सवेरे बात करांगे, तेरे बाबू ने कहूंगी मैं। ठीक सै माँ, तुम भी आराम कर लो। के आराम कर ल्यूं, का और बेटा जिब पां लिकड़ जा ना। छोरे में बैल भी कोनी क्याहें का, किते पार्टी सार्टियां में भी ना बैठे, फिर भी बहू गेल्यां सीधे मुंह ना बात करे। टेम सर ब्याह दिया, न्यू भी नहीं, अक भाई उम्र तै ढल गया हो किते। के कहूँ, तड़कै नै बात करूँ इसके बाबू गेल अर छोरे की। जड़िया ही काम बंद। जनक है? हाँ माँ, हाँ माँ, के कह दी? बेटा, डाढ़ी मुच्छां आला हो रहा है, ब्याह तेरा कर दिया, खेत तेरे, घर तेरे, माँ तेरे, बाबू तेरे, क्यां की कमी रहगी बेटा? माँ, बात सै वा बता ना, तू सुबह पहले प्रवचन देण लाग गई। मन्नै न्यू बता, तू तड़कै ही लिकड़ै सै अर सांझ नै बड़ै, मुंह अंधेरे, वो भी सारा घर के सो जा। हमने भी न्यू चाहिए सै अक बेटा 2 मिनट बैठ के म्हारे धोरै बतलावे। तो काम ना करूँ के? काम करणा बंद कर दूँ? यो घर का काम कुकर चालेगा फेर? बेटा, कौन सा बिजनेस छेड़ रख्या सै? खेत में तेरा बाबू जा तड़कै ही मुंह अंधेरे, खाद सिर पे ले गया ना ठा के, गोडे रह लिए। तेरे बाबू ने किसने कह रखी काम करे? काम मैं करण लाग रहा, के जरूरत है उसने खेत में जाण की? कौन सा काम करे है रे? 3 दिन हो गए थे खाद का कट्टे न पड़े ने, हार के तेरा बाबू सिर पर धर के ले गया सै, our new कह सै, बोले मैं काम करूं सूं। वो तो शुक्र सै तेरे बाबू ने एक साझी लगा लिया, ना तेरे भरोसे तो कर ली खेती। ठीक सै, मेरे भरोसे कर ली तो मैं अपणा काम करण ला रहा हूँ, अर कर ले अपणा खेती आला काम। ये तो चौड़ा पड़ी दिखे बेटा, नौकरी तू लागे ने, खेत में तू जावे ने, तो म्हारा सिर फोड़े घर खाओगा तू। ठीक सै, मन्नै जाण दे अपणे। म्हारी उम्र ना रही काम करण की, कित जा हमने बता के जाइए। मैं अपणे काम जाऊं हूँ, जो करणा है वो मन्नै करणा है। अरे ऐसा के काम, सुण तो, देख ले छोरे ने एक भी सुण दी हो तो। इसा बेरा कोनी के बिजनेस छेड़ रख्या है, के कंपनी खोल लगायो। इसका बाबू तै बात करूं, वो मारेगा ना ओले सोले, जब आपे बता देगा। इसमें आग ना भांग, क्यां खातर डुडू बजाण लाग रहा? ठीक है। हाँ। सिलगण में टाइम लग गया यार, ओके में। हाँ, सिलगण में तो टाइम लागेगा, घर बसण में भी टाइम लागेगा। Our new रहेगी ना, तो उजड़ण में टाइम ना लागेगा। के मैं बतावेगी, अक न्यू ए फूटे जागी? मैं भी बताऊं सूं। के हो गया इब? वो टिंगर है, रुक्के मारदी रहेगी। मखा ना मेरी बात तो सुन जा। रात नै 10, 10:30 बजे तो आगे बढ़्या था, हैं, अर तड़कै ही उठ दे, अर फेर बगलिया न्यू बोल्या, मैं तो अपणा काम करूँ सूं, मेरे पर ना हुआ खेती खाती, तम करो, मेरे बाप नै कौन कहवै काम करण की। न्यू कोनी उसने आडे हाथ ले ले मार के रपटे। सांस ले लेगी। करया किसने वो इस लायक? बनाया किसने? उन्नै धमकाया करता जब आगे खड़ी होया करती ना, ना छोरे नै नहीं कह देगा। भुगत इब, ये तेरे खोदे होड़ सैं सारे, इब सारी उम्र भुगतने हैं। स्याणा, मन्नै के सिखाया सा? दारू पींदा हो, कोई जुआ खेलदा हो, बैल करदा हो, अर जब टोकै, जब मैं बीच में आऊं, जब तो कहवै, वो तो बहू नै भी कोनी सुख तै राखदा, उसके ऊपर भी हाथ ठावै है, उसका के करिए? बहू पर हाथ ठाया? अरे रांड, इब बतावै सै तू मेरे आगे, पहले मुंह माथा क्यों ना फूका मेरा? मारूं साले के तमाच गेर के। तो मेरे आगे भी शाम नै बताई सै उसने, अबली के मेरे तो मारण आवै सै। मन्नै के बेरा भी यो ये कुकर्म भी करण लग गया। अरे जब सांझ नै बताई तो सांझ नै बतावे, अरे गड्ढे था जब मैं खाल तारूं उसकी गेर के। इब वो पूछ लिए, वो आ जाएगा फिर। आण दे, अर बीच में मत बड़ जाइए, जै आज बीच में बड़ी तो उसतै पहले तेरी खाल उतरेगी। हाँ, समझ गई? माँ की ममता तो होए है, अक बालक नै कोई किमे कहवै तो लहू तो बळे है। ए, लहू बळे है, यो सारा घर बाल दिया उसने, हैं? ममता हो सै, अरे ममता भी ढंग ढंग की ठीक लाग्या करे। ठीक सै, ढंग तै पूछ लिए, बराबर का हो रहा सै। मैं तो न्यू डरूं सूं, जे थारे सामी बोल पड़्या तो गांव में इज्जत सै या और खत्म हो जाएगी। लोग न्यू कहेंगे, एक रिंगट सै, वो सामी हो रहा है। सामी बोल जाएगा साले नै, उसे टाइम बेदखल करके और घर तै बाहर का राह दिखा दूं। किस खातर कमावां सां? तो किसी बेकार औलाद ताईं ना कमाते, न्यू कह्या करें, पूत सपूत तै क्यों धन सींचे और पूत कपूत तै क्यों धन सींचे। अरे सपूत होगा, अपने आप कमा के खा लेगा, और जै लिकड़्या कपूत इस जिसा, तो जमे जमाए नै उजाड़ेगा। वा बिगानी जामेड़ी आ री, उसका के कसूर सै? वा तो इसी बात कहगी, न्यू बोली, बेरा ना मैं इसकै पसंद सूं ना। बात सुन ले, मैं पंचायती आदमी सूं, समाज में बैठूं सूं, अपनी बहू नै बेटी बना के ब्याह दूंगा, पर ये नंगड़ गैल दुखी ना रहण दूं। बेरा ना स्याणा, एक एक बात नई नई आवै सै आगे। ठीक सै, पूछ लिए किमे पूछणा हो। आते बताओगी मन्नै। ठीक सै। आज आण दे नै, मैं बताऊंगा के चौधरी हो गया यो। मैं परले चुबारे में टोहण गई, तू उरले चढ़ रही सै, के करे थी? कपड़े धोऊंगी माँ। बेटी, पाछै धोइए कपड़े, पहले मेरी बात सुन। हाँ। मन्नै तेरे बाबू तै सारी बात बता दी। अर आण दे तेरा बाबू, छो में आओगा उसनै। तू हो इसी बात ना, साची बता दी बेटी। माँ, बाबू नै बताण की के जरूरत थी? तुम खुद ए ना समझा देती उसनै। बेटी, मेरे बस की बात ना रही ना, जब तेरे बाबू आगे बताई है। अर बात बड़्यां तै सुलझ्या करे, ना बतावेगी तो हमनै के बेरा लगेगा? दाबा करे खराबा। माँ, फेर भी बाबू तै थम कह दियो, आराम तै समझा देगा उसनै। देख, मैं ना चाहूँ मेरी वजह तै इस घर में कलेश होवे माँ। पड़ा रहण दो ना जिसा भी है वो। बेटी, तू म्हारी बेटी सै, म्हारी बहू ना मान रहे हम। अर तू अपनी बात हमनै नहीं बताओगी तो हमनै क्यूकर बेरा लगेगा? अर बात बताए तो सुलझ्या करे, नहीं तो बिगड़ती जागी। आज या इतनी बिगड़ रही सै, तड़कै और घणी बिगड़ेगी। माँ, जब वो इतना दिन तक ना सुधरया, तो इब के सुधरेगा? के बेरा मन की बात जुबान पै आ जा, अर हम उसका किमे समाधान कर सकां। माँ, मन की तो के बात होवे थी, यार दोस्तां में बैठ जाता होगा, कोई बात कोनी। बेटी, मेरे जाम रह्या सै वो, मैं उसनै बचपन तै जाणू हूँ। यार दोस्तां में बैठण आला कोनी, कदे उसनै कोई साथी बनाया ही नहीं। तो फिर माँ, इसा के काम करे वो जिसके बारे, माँ, कदे कोई दो नंबर का धंधा तो कोनी करण लाग गया यो? पार्टीबाजी में तो बैठे तो पीण सीखे, जुआ खेले, कोई तो शिकायत करे के थारा छोरा ओड़ै किमे उल्टा काम करे था। हाँ। मैं सारी जाणू सूं, किमे न किमे गहरी ए बात सै। अर बताए बिना बेरा कोनी पटै। ठीक सै माँ, जो थम कहो, मैं तो न्यूए कर लूँ। तू डरे ना, हम तेरे कानी सां, अर हम उसने पूछांगे, तू चाहवै के सै। ठीक सै, आ जा, रोटी खा ले, मन्ने बना राखी सै रोटी। ठीक सै माँ, आऊँ। पाछे धो लिए लत्ते। देख ले, तड़के ही लिकड़्या था, कुछ नहीं बेरा कित खड़ा है यो। ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर, यो आ गया। उरे नै आ रे, उरे नै आ। हाँ बाबू। कित था भाई? कोई काम पै जा रहा था। अरे तेरे काम का हमने बेरा भी तो पाटै, तू रात नै लिकड़ै सै, रात नै बड़ै सै। बाबू, जब सही काम चाल जाएगा ना, जब थमने बेरा पाट जाएगा मैं के करण लाग रहा हूँ। चाल रहा है सही काम, ईब बतावैगा हमने तू के करण लाग रहा है, आज बतावैगा। बाबू, मैं ना बताऊं इब्बे, जब तक मेरा काम सही ना होगा ना, इतना मैं कुछ ना बताऊं। बाकी बढ़िया काम। छोरे, तेरा हिस्सा दूंगा, उड़े लागेगा जाके भीत में। बता के करे तू? देखे ना माँ, बाबू खामखा ही बात करण लग रहे हैं। रे खामखा की तन्ने कर रखी है घर में, पूरे घर ने डिस्टर्ब कर रहा तू। मन्ने के कर दिया? के कर दिया तन्ने? अरे के कर दिया तन्ने? रहण दे ना, क्यों? हैं? और के करेगा तू? मारण क्यों भाजै स्याणा? आराम तै पूछ सकै है। के बूझूं इब आराम तै? हैं? वो बहू ने के ठा रखा है तेरा? अरे, वो बहू ने के ठा रखा है? उससे के कही है बाबू मन्ने? ना क्यों ना कही, तेरी माँ बताण लाग रही। बेटा, अच्छी बात तो सै कोनी। बहू गेल मारा पीटी, ना तू ढंग तै बात करदा। वा सारा सब किमे छोड़ के आई है, माँ बाबू, ओड बड़ा परिवार, एक तेरे गेल आई होगी। अर तू उसतै ढंग तै बात ना करे, तो फिर धन कितना ही दे दे अगला। छोरे, सारी बात बर्दाश्त हो जाएंगी। वा बहू कोन्या, म्हारे ताईं म्हारी बेटी है, और जब म्हारी बेटी नै तकलीफ हुई ना, तो मेरे तै भुंडा आदमी नहीं होगा। तो बाबू, मैं तो उसने कुछ कहता ना, वो थोड़ा मूड खराब था जब धमकाई थी वहाँ। अरे इतना तो हक बने है मेरा। फिर तो भाई मेरा भी हक बना है। इका रोज दारू में उठती बैठती के, हैं? अरे बूझ के देख, कदे लाई सै पांच आंगली मन्ने। बेटा, उसका भी किमे हक बनता होगा, वा भी तो पूछ सके है, अक आदमी कित जा है, के करे है। भगवान इसी ना करे, कोई चार आदमी तन्ने रोक के मार पीट के गेर दे, हम कित टोहवांगे रे? ना तू फोन ठावे, ना तू बता के जावे। ठीक सै माँ, मैं आगे तै ध्यान रखूंगा और बता के जाऊंगा किते जाऊंगा वो भी। अरे पर मैं मेरा काम ना बताऊं, मेरा काम सही होया पाछे बताऊंगा के काम करूं। अरे तू के इसा सुल्फा बेचे है जो ना बतावै हमने? बाबू बता दी, काम बने पाछे बताऊंगा, इतना ना बताऊं। देख, देख, देख रे, देख, हम भौंकण लाग रहे हैं और बोलते बोलते फिर डिग गया। वो काम तो बिना बता के गया स्याणा, इतनी गर्मा गर्मी ना करे। हलीमी तै पूछ ले, के बेरा न्यू बता दे तो। यो हलीमी तै बताण का सही कोन्या। हाँ, खून खून का असर तो करेगा। जिसे थम सो, इसी थारी औलाद सै, मेरा तो नाम ए बदनाम सै। नाम ए बदनाम सै? अरे तू न्यू बता दे, मैं कदे अपनी माँ के स्यामी, बाबू के स्यामी कदे बोल्या हूँ, तेरे कदे पांच आंगली लाई हो, तेरे तै बिना बताए किते गया हूँ, तो कित तै खून आ गया इसमें? स्याणा, आम में आग पैदा होया करे, न्यू ना कहो अक भाई यो थारा ही जिसा हो, बेरा कोनी, जो पंचायती आदमी हो, उसके बालक तो इसे बिगड़ जा, अक लोग बदनामी के खूंसड़े की माला घाल घाल गलियां में खंडावे। सही। और जो बेवड़ा हो, उसके बालक इसे लिकड़ जा, लोग न्यू कहवे, अक बाबू तो था इसा सत्यानाशी, और छोरे ने साम दिया घर। सही कहे है, अच्छों के बुरे होत हैं, मिट जाते हैं वंश। हिरणाकुश के प्रहलाद भगत होया, और उग्रसेन के कंस, यो म्हारा कंस पैदा हो गया। देखी जाएगी, क्यूकर के बीतेगी। मन्ने तो उस बहू का डर लागे सै, और उसने किमे ना कह दी। जब उस तै कुछ कह दी, तो इन्हें जान तै मार दूंगा। जा सूं मैं, जान तै मारेगा इतना उस बहू का बिटोड़ा हाथे देगा। अम्बे। तो मन्ने एक बात बता, मैं तेरा ध्यान ना रखता के? या बात आपने कोनी बेरा। तो या बात तू मेरे ती बताती ना, माँ बाबू आगे बताने की क्या जरूरत थी तन्ने? थम सुणो हो मेरी, अर माँ बाबू तै ना बताऊं फिर किस तै बताऊं फिर? तो यार पहले मेरे ती तो बता देती। बता, तन्ने सब कुछ मिलण लाग रहा है, क्या चीज की कमी छोड़ दूं तेरे खातर? रहण दो, ल्यो सो जब हाथ ठा दो। कब ठा दिया हाथ यार? उस दिन थोड़ा दिमाग खराब हो रहा था। फिर दिमाग खराब हो रहा था तो बता भी सको के बात सै के कोन्या, किसी ने कुछ बताओ तो आत कोन्या। ठीक है तो यार, उस दिन खातर सॉरी, आगे तन्ने कदे भी इसी कोई शिकायत ना मिलेगी। बस तो जी, मैं तो नू ही चाहूँ हूँ, आप बस प्यार तै बोल लिया करो और किते भी आओ जाओ, बता के चले जाया करो, बस और कुछ ना चाहिए मन्ने। ठीक सै तो, और जो भी बात हो मन्ने बता दिया कर, माँ बाबू तै बताण तै पहले। ठीक सै। जा तू मेरे खातर रोटी घाल ल्या। अभी ले आऊँ। यार, आई है ना, जब क्यों उदास खड़ी है? के टेंशन है, बता तो दे। मैं रहा तेरे खातर। यार, बता तो दूं, पर मन्ने थोड़ा अजीब सा लगे। के बेरा के सोचोगे तुम? के सोचूंगा यार, तू प्यार करे ना मेरे ते, फिर बता के बात सै। मन्ने बुरी मत समझियो। तो यार, बात सै वो बता दे ना, बातां ने घुमाण क्यों लाग रही है? मन्ने रुपये की जरूरत है। बस इतनी ही बात है? इस बात खातर भड़क ले रही थी के? बता, कितने रुपये चाहिए? 1 लाख रुपए की जरूरत है। मैं थारे पे मांगू ना, पर मेरी मजबूरी है, वापस लौटा दूंगी। किसने मांगे तेरे धोरै वापिस? तू भी अच्छी बावली बात करे है। बता, कद चाहिए तन्ने? एक दो दिन के भीतर। ठीक सै, मैं कर दूंगा एडजस्ट। रुपये होते मैं तेरे धोरै फोन कर दूंगा, चिंता ना करे इस बात की। यार, सच में? हाँ। तू कितना अच्छा है, तन्ने मेरे प्यार में एक मिनट भी नहीं सोची कि इतने रुपये कित तै देओगे। इसमें सोचना के है यार, जब मेरे धोरै पीसे हैं और तन्ने चाहिए हैं तो दूंगा मैं। तेरे ते प्यार इतना करूँ हूँ, मेरे ते नाटी ना जाती। सच्ची? भगवान करे आप मेरे ते कदे भी दूर ना हो। तू भी दूर ना होइए मेरे ते कदे भी। बाबू, लो। हाँ चाय। बेटी, ले। आए पूनम। हाँ बाबू। उसने बेटा कुछ कही तो नहीं तेरे ते? ना बाबू, मेरे ते तो दांव बोले था। मन्ने धमकाया था बहुत करड़ा। ठीक सै बाबू। बताई कोन्या उन्ने बाबू छो मारया था? हाँ, नू तो बतावे था, पर चलो आपका कह्या तो समझ गया, वो भी ठीक है। वा तेरी माँ कहवे थी, बोली, बोड़िया डर रही थी। ते मखा खामखा डर रही है, बता। बाबू, मैं नू ना चाहूँ थी अक बेफालतू में घर में कलेश हो मेरी वजह ते। ये तू घर ते बाहर सै, तेरी वजह ते क्यों? अर जै बेटी, जब तू दुखी होगी, तो फिर म्हारा के फायदा इस घर में, हैं? हाँ बाबू। मैं बेटी तन्ने बहू बना के ना ल्या रहा, तू मेरे ताई मेरी लाडो सै, मेरी बेटी सै तू। हाँ, बेरा है बाबू मन्ने, जब तो मन्ने कदे अपने माँ बाप की कमी महसूस ना होती। ये बावली बेटी, क्यों होगी कमी महसूस? ये हम रहे, मैं तेरा बाप रहा, वा तेरी माँ रही। न्यू कहा करें बेटी, शादी ते पहला जो बेटी के माँ बाप हो हैं, वे हो हैं पाप के, और धर्म के तो वे हो हैं जिनके साथ जीवन पार करना। हाँ बाबू, और मैं तो जिस तरह आप कहोगे ना, उसी तरह करूंगी। ए बेटी, मैं जब छोटा सा था ना, तब बापू मेरी आंगली पकड़ के मंदिर में ले जाया करता। अर उड़े मन्ने महात्मा जी बैठा करते, उनते एक बात सुनी थी। लोग न्यू कहें अक बेटा बेटी बुढ़ापे का सहारा हो। ये गलत कहें सैं लोग, बेटा बेटी ना होते बुढ़ापे का सहारा। ये बेटा तो तड़के ही लिकड़ जा अपने काम धंधे पे, रात नै आके बड़े। बेटी ब्याही थ्याही दूसरे घर की, हैं? ये बुढ़ापे का सहारा तो बहू हो सै। ये दुख सुख में तो बहू संभाले सै बुढ़े बुढ़िया ने। तो बेटी तो या हुई। या बात तो सही कहो बाबू आप। हाँ, न्यू कह यार बेटी, जब बहू बढ़िया आ जा, तब बूढ़े बुढ़िए का जीवन सुधर गया। बाबू, मैं आपने कदे शिकायत का मौका कोनी देऊं, अपने सारे फर्ज अच्छी ढाल निभाऊंगी। ए बेटी, तन्ने हम माँ बाप की कमी महसूस ना होने द्यां, हैं? बस बाबू, आप उनते ही थोड़ा समझाया करो। देखो, वे के काम करण लाग रहे, इस बात का तो कोनी बेरा हमने, पर फिर भी नू है, जब बता दे तो कम से कम उसके दुख सुख में हम साथ तो देवां। ए, तू चिंता मत करे, वो जूतां का यार सै, यो तेरी माँ का बिगाड़या हुआ सै बेटी, मैं आप लियाऊंगा इन्हें लाइन पे, कती टेंशन मत ले, जा देख ले, कर ले काम। ठीक सै बाबू। कितने रुपये हैं, दिखा? 1 लाख। 1 लाख? यार, इतने में काम कोनी चाले। यार, अमित, तन्ने तो बेरा है, मैं इतने रुपए कित तै ल्याऊंगी, ये भी बड़े मुश्किल तै ल्याई हूँ। तो नू बता, मैंने वकील तै बात करी थी, वो कह रहा था कम से कम 4-5 लाख रुपये लागेंगे। 4-5 लाख? हाँ। एक काम तू कर ले ना अमित, थोड़े से रुपये। यार, मेरे तै होता तो फिर मैं तेरे तै क्यों परेशान करता, नू बता। इब लग तो कदे का ब्याह कर लेता। ब्याह तो मन्ने भी करना है। तू नू कर, ये लाख रुपये का जुगाड़ तो तन्ने कर लिया। उसने बहला फुसला के ना और कर ले थोड़ा बहुत। सही कहा, वो तो मेरे खातर जान देण ने तैयार है। उस पे देखूंगी, उसने ही कहूंगी। अर तन्ने बेरा है, टाइम भी कम बच रहा है अपणा धोरै। टाइम तो कम है, इसे बात का तो डर लागे मन्ने, कदे मैं थारे तै दूर ना हो जाऊं। पागल है के नैना, मैं तेरे तै कदे भी दूर ना हूँ, बस तू नोए साथ दिए जाइए मेरा। ठीक है अमित, चल, किसे के बारणे आके खड़े होना भी अच्छी बात कोनी। सुन, मैं तेरे तै एक आइडिया बता दूं मैं, रुपये मांगने का। उस तै नू कह दिए, मेरी मम्मी ज्यादा सीरियस है, बीमार है बहुत ज्यादा। ठीक है। इब तो न्यू कहूंगी, वो रुपये कम रह गए, मेरी मम्मी की तबीयत खराब हो रही है और चलो। ऑपरेशन हो रहा है। ठीक है, चल नहीं और कोई देख लेगा अपन। आजा। के बात होगी, नू उदास क्यों बैठे हो? और रोटी भी ना खाई आपने? अरे यार, के बताऊं, मुसीबत में फंस रहा हूँ मैं तो। के बात होगी? वो काम छेड़या था, अरे पीसा की जरूरत पड़ रही है, पीसे सैं कोनी मेरे धोरै। काम की पूछूंगी तो काम तो बताओ कोनी आप, पर बाबू तै बात कर लो फिर। बाबू तै वाए बात फिर, वो काम पूछेगा, नू कहेगा मन्ने दिखा के ल्या के काम करे है। अरे एक बात बताओ, गैल आली ने भी तो 1 लाख रुपए लेके गए थे आप बाबू कने, इतने रुपये क्यां में चाहिए हैं? वे तो लाग लिए, इब तो बस कसर इतनी रह रही है, पीसे देते काम चालू हो जाएगा अपना। अच्छा, फिर कितने एक रुपये की जरूरत है? अरे छोटी मोटी रकम हो तो मैं आप कर लेता, 2.5-3 लाख रुपये लागेंगे। ये मैं कित तै करूँ, मेरे समझ में ना आ रहा। बाबू धोरै मांगूंगा, वो तो साफ नाट जाएगा। तू स्याणा, इतने रुपये तो मेरे कन भी कोन्या, फिर के करांगे? तू एक काम करे तो। के? तेरी ये टूम है, ये दे दे, काम बढ़िया चलेगा ना, जब दूनी और बढ़िया बनवा दूंगा मैं तेरे। स्याणा, वो बात तो मान ली आपकी, पर मैं माँ बाबू तै के कहूंगी? फिर माँ बाबू तै बताने की जरूरत है कोनी, काम चालती मैं पकड़ा दूंगा, बढ़िया और गड़वा दूंगा तेरे खातर। देखो जी, मन्ने तो यो काम ठीक लागता कोनी, पर तू मन्ने देखना ना चाहवे के मैं अपना खुद का बिजनेस खड़ा करूं? स्याणा, किसी बात करो हो, इतना दिन होगा मैंने कदे नू भी ना पूछी आप तै के काम करो के ना। नू सोचूं जो आप काम करण लाग रहे हो ना, बढ़िया करोगे। समझा कर, बढ़िया काम चाल जाएगा। अर माँ बाबू ने के बेरा पाटेगा? ठीक सै तो। ल्या तो फिर तावले ही दे मन्ने, फिर जाके सुनार के दूंगा मैं। ये किमे तो रुपये हैं और ये सोने का हार है मेरा। ठीक सै, जाऊँ हूँ तो मैं। और सुन, तेरा बनवा दूंगा मैं काम चालते, पर माँ बाबू आगे जिक्र ना करिए इस चीज का कि नू ले गया। ना, ना, ना बताऊँ मैं। ठीक सै। कित गया है यो? माँ, इनने कोई जरूरी काम आ गया था, ज्यां तै चले गए। बेटी, कितने की बात और लकोवेगी? मन्ने सारी बात सुन ली थारी। ना माँ, लकोण वाली तो कोई बात कोन्या। और लखाई, मेरे सिर पै हाथ धर के कह, क्यों रुक क्यों गई? बेटी, मैं तेरी माँ लागू हूँ, तेरी सासू कोनी। जब मैं सासू बन जाऊंगी ना, तो बहुत कुछ हो जाएगा। मैं तन्ने साची पूछूं सूं, छोरा किन राह चल रहा है? माँ। ऐसा ना हो कि तड़के मैं न्यू कहूं कि इसने बिगाड़ने में बहू तेरा हाथ सै। ना माँ, आपने बेरा है ना, वे कोई काम करे है जिनके बारे में बताते तो आत कोनी। बेरा ना कोई बिजनेस है, के है, उनमें पीसे की जरूरत पड़ गई थी। तेरे धोरै थे पीसे? ना माँ। तो? वे मेरी टूम लेके गए हैं। हैं? अर तन्ने दे दी? माँ, मैं और के करती? पीसे मैंने कही भी थी बाबू धोरै मांग ले, तो नू बोले बाबू कोनी देवेगा। बेटी, तेरे तै दुगनी टूम सै मेरे। बेटा एक बार मुंह तै काढ दे ना, तो मैं अपनी जिंदगी भी कुर्बान कर द्यां। पर न्यू तो बेरा लागना चाहिए अक बिजनेस के सै, बिना ही पूछे दे दी सारी टूम। माँ, अब नू बताओ, इसमें मैं तो के करूँ? मैं तो बस नू सोचूं हूँ, इस घर की इज्जत बनी रहे। तू रुक आड़े, मैं तेरे बाबू तै बात करूँ हूँ। ना माँ ना, बाबू तै किमे ना बताइयो। बेटी, तेरे बाबू की इज्जत सै गाम में, इसा पल्ला ना मर रहा अक हमने टूम बेचण की मजबूरी आ जा। रुपये बतेरे, घरां सारी चीज सै। माँ। पर बहुत होली, तू रहने माँ, मेरी बात तो सुनो। अरे कड़े भागम भाग हो रही है, न्यू वो छोरा भागम भाग हो रहा था। तू सुनेगा तो तू भी भागम भाग हो लेगा। कि मैं होया भी होगा। वो छोरा टूम ले गया इस बहू की, बड़ो चपड़ो के ने। टूम ले गया? कित ले गया? कित के ले गया? बेचण गया होगा सुनार के। अरे तो फिर तू आड़े के करे? चाल। कहीं रोक रहा है, चाल आगे। छोरे ने दो धेले की इज्जत नहीं छोड़ी। अरे के कहेगा गाम, न्यू कहेगा, अरे इतने पैसे आले टूम बेचते हैं। चल, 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 तौला। यार, तन्ने या किसी जगह बुला लिया मैं। यार, के करती, बस मेरे गांव में या ए जगह थी, और किते बुलाती तो कोई देख लेता गली गली में तो। फिर यार, पार्क में बाहर आ जाती को। यार, पार्क सारी दूर है और घर के धोरै बस या ए जगह लागै थी। आपने तो बेरा है, माँ घणी बीमार है, ऑपरेशन होना है उनका। हाँ, ठीक सै, बेरा उस चीज का तो। ले तो एक काम कर, पीसे तो मिले कोनी। अरे ये मेरी टूम है माँ की, इन्हें राख लिए अर दे के सुनार के अर वो कर लिए इन्हें। और पीसा की जरूरत हो तो तू बता दिए मन्ने, मैं हूँ ना तेरे खातर, चिंता ना करे। ए, ए, रुक जा। मैं ना छूटूंगा। तावली आ जा, फिर तो चल्या भी नहीं जाता। क्या करूं तो, मेरे तो पाँव फूल गए। कड़े पहुंच गया होगा। मैं ना छूटूंगा। रुकिए। क्या हो गया? इसमें तो जनक बरगी आवाज आवे सै। तो देखिए। देखिए। अरे, ये सच्ची में पता है? क्या के पीछे कोई कौन है? अरे, अरे बेटा, क्या था यो? अरे क्या था ये? ये क्या था? अरे यो बिजनेस था के तेरा बेटा? अरे एक वो मार का नहीं तो क्या होंदा? अरे तेरे किमे हो जाए, हम क्या कला कर बेटा? तू ठीक सै ना? अरे। तो इस काम खातर लेके आए थे आप ये? अरे या कौन है या? बोलना कोनी। अरे, ओ गधे, अरे मन्ने कितनी बार पूछी रे तेरे तै? अरे, यो सै तेरा बिजनेस, हैं? कौन सै ये? बाबू, मैं ना जानता यो कौन है, पर मैं इस छोरी तै प्यार करूँ था। अरे, अरे, ब्याह था, इस छोरी तै प्यार करे था? चुपचाप बैठ नीचे, बैठ नीचे। अरे, जब तू इस तै प्यार करे था, तो या कौन सै रे? कौन सै रे या? ना, मारे क्यों है? इसने न्यू पूछे ना, या के खेल रच रही है? अरे तू कौन सै? मेरे बेटे की जिंदगी में जहर घोलण खातर आड़े इस खंडर में बुलाया। अरे कमी अपने में सै, ये भी दूसरे ने कह सै, ये ना कहती। है ना, पुलिस में फोन कर। ना ताई, पुलिस में मत भेजा, गलती होगी। गलती होगी? तन्ने म्हारा घर उजाड़ दिया, तमने छोड़ दिया, तन्ने एकली ना भेजूं, इन तीनवां ने भेजूंगा तमने, इन्हें भी भेजूंगा। स्याणा, इन्हें न्यू तो पूछ ले, ये चाहवे के है? ए, क्यों करे तन्ने मेरे बेटे के लिए ऐसा? हे बेवदी। ताई, हम दोनों आपस में घणा ही प्यार करें। म्हारे घर के ना माने थे और हमने लव मैरिज कर ली थी। इसका ब्योंत कोनी इतना जो ये मेरे ते लव मैरिज कर सके। जब हमने यो प्लान बनाया था, मेरा छोरा फसाण खातर। रपिये हड़पण खातर। ताई, देख लिया, ओ प्यार करणिये, देख लिया तने, हैं? बेटा, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। अरे या खानदान इसा इसका, इसी संस्कारी बहू, अर तने इसके ठोकर मार गई। हरिया, अरे यो बहरूपिया, इसके गेल प्यार करे था तू? इसा है, कुछ नहीं, अपनी बेटी ना हम राख लेंगे, ई नहीं इनकी गैल भीतर दूंगा। बाबू, बाबू। अरे, तन्ने माफ कर दूं, तन्ने माफ कर दूं। ले चल। तन्ने मेरा छोरा मार दिया होता, तन्ने माफ कर दूं। इन्हें चौकी पे ले चल, अपना माँ। तो आपां फिर भी समझा लेंगे। मेरे ते गलती होगी। पहले बाबू, मन्ने माफ कर दो। हाँ। यो बेरा क्यों का है? इन्ने पकड़ाऊंगा तो पुलिस इन्ने भी गैल पकड़ेगी। यो भी तितना ही दोषी है। बाबू, मैं आपके आगे हाथ जोड़ूं, मेरी खातर माफ कर दो इसने। आए पूनम, ए बेटी, हमने यो पाला पोस्या, 25 साल का कर दिया, इकी गारंटी हम नहीं ले पाए। बाबू, माँ, पूनम, मेरे ते गलती होगी, मैं रास्ता भटक गया था बाबू, मन्ने माफ कर दो। आगे कदे भी गलती नहीं करूंगा मैं इसी। मैं सारा खेत खार, घर बार सब किमे संभाल लूंगा। अरे, अरे, तन्ने माफ कती ना करूं, ई बहू का मुंह देख के माफ करना पड़ेगा तू, मजबूरी से म्हारी। स्याणा, एक बात बताओ, यो छोरा उरे बुला लिया इनने, अर ये मार देंदे तो आपां क्यां के लागदे? अर एक औलाद से, हम किसकी खातर करां हां? अर इस खातर या बहुत बड़ी सजा है। आपां अपना ने सुधार लेंगे, अर इनने दे जेल में। ना भाई। बेटा, एक मौका और देवां तेरे ती सुधरण का, आगे फिर म्हारा मरिया मुंह देखेगा। ठीक। ल्या मैं फोन करूँ। आज चौकी में फोन कर। अंकल, मन्ने माफ कर दे, आगे इसा काम कोनी। तेरे माँ बाप आप छुटा ले जाएंगे। यो दो दिन का प्यार ने के बेरा किस किस की जिंदगी बर्बाद करेगा। तड़के फिर और किसे ने फंसाओगी तू रुपया खातर। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।